तो संगवारी जय जोहार, जय छत्तीसगढ़ जी। आज धरे ला आए हन मछरी न गा। 200 की मार चुके हन अउ दुए ठन मिले हे हमला। दू ठन मिले हे, दो बार फेंके हन जी। दो बार फेंके हन, दो ठन मिले हे। अब के बार फेंके लागही? 100 ठन धरे बर 100 बार फेंके लागही, तइसे लागथे। मतलब 90-98 बार फेंके लागही, तब जाके 100 ठन होही जी। अब मछरी तो थोड़ा बहुत ज्यादा डाले रहेन यार, अउ साइज देख यार, कतिक बड़े हे यार, ये दे देख ना, ये साइज ला तो देख, 3 महीने में के बड़े होथे यार मछरी ह। समस्या बहुत बड़े हे यार हमर करा, हल नहीं कर सकत हन। गंभीर चला, गंभीर चला। 500 की अउ मारबो तब अड़िक बड़े असन घला मिलही, तब थोड़ा सा, हाँ, सही हे बोल। संगवारी, साइज ह थोड़ा छोटे होही ते अगले बार कॉम्प्लेन पियाल ना। हाँ, कॉम्प्लेन। विटामिन डी पूरा नहीं मिलत हे पूरा। एकरे कारण छोटे छोटे हावे ना जी। 200 की के हरे, अउ हमन ब्लॉग भी नहीं बना पात रहेन। त अलखरा जोर से भूल गए रहेन। बहुत दिन से थोड़ा बंद रहिस हे ब्लॉग बनाए के गला, काबर काम बुता में व्यस्त रहेन ना जी, भारा बीड़ा चलत रहिस ना गा। होगा। ये वजह से थोड़ा टाइम नहीं मिलत रहिस संगवारी, तो आज ये दे मछरी धरे बर कहिके आए हन त बनात हन ये न जी। अब मारबो हमन सौंखी। सौंखी मारत हन, दो बार तो मारे हन, लेकिन कोशिश तो यहाँ जांगा वाला निकाल तो गा। हाँ। एक आध ठन निकाल तो, निकली तो निकली। लागत हे। जांगा वाला निकाल। यहाँ दे, अइसने पहने हो, तेकर कारण ए यार, ये मछली ला खाहूं ते यार, तेकर कारण अइसने ढांके रहे हैं। ये मछली ला खाहूं ते कांटा गड़ही यार। कांटा गड़ही। पूरा बिना कांटा वाला निकालना हे संगवारी। हाँ। एकर बा। मेचका चलही। मेचका यार, थोड़ा सा डाउट जाही। दिक्कत ये मछली थोड़ा ठीक हे ना। तो संगवारी मछली धरना हे। बोरंडा वाला मछली निकाल एक ठन, या तो बी ग्रेड के, या तो टाइगर वाला एक ठन। चल, संगवारी मारे एक ठन मार तो यार भाई। लान तो। कैमरामैन इधर फोकस करो। लान यार कैमरामैन भाई। अउ ला दो ठन राशि दे के बनाया है यार। बेचारा हाथ नहीं रहा। ये भी यही तरिया है यार हमारे। निकाल तो जंघिया वाला अच्छे से। चप्पल पहन के खात ले मत होए मछली। कांटा गड़ गई। कैसे कैमरा में? ये। सस्ता हे, सस्ता कैमरा मैन ला लाए हन यार। दो ठन राशि में वो मिल भी का सकथे, दो ठन राशि में। दो राशि में तो ऐसने के कैमरा मैन निकाल बड़े निकली तेला। अब बोलो वही जानी, कैमरा मैन जानी का मैं नहीं जानी। छू मंतर मार के। निकलथे घलो का नहीं निकले, का तो हड़बड़ात हे जी, का हे ढूंढिया मुड़िया आहे, का आहे ते। निकालत तो। बाहर निकालबो तो पता चले जी का आहे। पूरा तो किडनैप कर दिन यार, ऐसे लगत हे यार, सिचुएशन देख के। एक ठन दिखथे यार, ये अतकी बड़े साइज के। दो तीन ठन आहे संगवारी। तीन ठन आहे। चला, गाओ, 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 गाओ। आ गए एकर कैमरा मैन। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। लेकिन साइज छोटे हे यार, छोटू। छोटे साइज ला वापस करे लगही गा तो लगा। वापस करबो? हाँ जी। वापस करबो। तीनों वापस? हाँ, हमला वापस डाल देना गा। तो संगवारी, एमन थोड़ा बच्चा हे जी, बच्चा लइका गा, तेकर एला वापस करत हन, छोटे हे ना गा। तो इतना बड़े साइज में ला धरबो। साइज ला धरबो यार, ये दे काय मछली हे? B grade. ये बी ग्रेड। तो जंगिया वाला निकालहूँ बोलत रहे यार, कहाँ यार? तो भाई जैसने के डाले रहे तैसने के निकालही का जी। राशि में, दो राशि में यही कैमरा मैन मिल सकथे ना। तो संगवारी ये दे बड़े साइज वाला मछली हे, लेकिन साइज ये दे अतरी बड़े हे। भाई की पाव भर गल नहीं। चप्पल पहन के खाबो। एमला विचार कर यहाँ दे, कते एमला बी ग्रेड वापस का। कते बड़े मुड़ी के देख ले, कते छोटे मुड़ी के देख ले। आ तो रहिस दो तीन ठन, लेकिन थोड़ा सा मन छोटे रहिस जी। उत्पादन ओकर कम रहिस, कॉम्प्लेक्स पियाल तो पड़ेच रहतिस। संगवारी एक ठन मछली ये दे जियऊ। जंघिया वाला तो निकाल यार। जंघिया से वाला हरे जी, ये दे, ये देखा, ये दे, ये जंघिया वाला हरे जी, यही ला बनाबो एकर बर जी। Leg piece. त अबे दू फांकी चीरना हे संगवारी, एला बीच बड़े नमक मिर्चा डार के खवाना हे गा। भूंज के। बड़े साइज आही त धरहूं अइसने के। बड़ा दिक्कत हे यार। ये तो संगवारी, आहा दे एक बार फिर निकाले हन। भगा गे गा। भगा गे गा। भगा गे, और हे। भगा गे। एक आध दो आइटम और हे। ऐसा ना थोड़े धर जी। फेंक देना। सही। अरे। बाबू राव ला धरथंव का? संगवारी, ये दे गा, ये दे थोड़ा साइज बड़े हे गा, ये दे। एला बनाना हे। संगवारी हो, देत रहे भा। डरा गे जीवात, भगा गे। तो माल बहुत कम निकलत हे। डाले तो रहेन भाई 3-4 किलो यार, अब पिछले पुराना मछली भी रहा। नेताम। हाँ? अमिता नेताम। पुराना मछली भी रहा यार, कैसे होइस यार? कैसे यार? हिमांशु इधर फोकस करो। पुराना मछली भी तो रहिस यार, पिछले वाला पुराना हम इधर रहे। अभी 4 किलो डाले रहे भाई। मछली नहीं निकलत हे। अब एकर बाद मारहूँ, सोन मछली धरना हे, सोन मछली। सोन मछली कहत कहत हे तो। सोन मछली निकालना हे। अब वो ये तो सोन पूरा सोन मछली हे। कहत रहिसे डारे हँव कहिके सोन मछली, अब कैसन ढंग के होही निकालबो तब पता चलही संगवारी, है का? गाना चला दे। सोन मछली, ओ, सोन मछली। पिछले पुराना मछली भी नहीं दिखत संगवारी। अभी के भी मछली नहीं दिखत। फेर मारे जाना हे जी। सोन मछली धरना हे कथे संगवारी ह। डाले रहे तो कथे, हावे कि नहीं ते, सोन मछली देखे लागी, धरबो तभी पता चलही संगवारी। मछली भी रहिस ना सोन यार, मछली, रानी सोन मछली। ये साइज के रहिस यार। का बताऊं? मन के समुंदर म तैरत हस, जैसे कमल संग पानी। तोर बिना जीना मुश्किल हे। हे, हे, हे। ए मोरे सोने मछली। रानी सोन मछली। अब तो निकाल गा एकाक ठन अच्छा से बड़े वाला। संगवारी, ऐसे ढंग के मारहूँ, एके घांव में अभी सोन मछली धरे। पूरा गोल बैठना हे गा, पूरा नीचे दब के आना हे मछली। ऐसे गोल। अब तो देख जा। सिचुएशन खराब हे ना यार। कुछ रिस्पॉन्स नहीं मिलत हे संगवारी। मछली धरे ला आए हैं कि कोन मोला लगत हे मेचका मन खा दिन होही गा। तो तेन पता नहीं चलत हे। पूरा किडनैप हे यार, सोए ला नहीं आए ना ए तरफ यार। कई बार मार डारे हैं फिर भाई। हाँ। तो गरीबी में आटा गीला हो गई हे। ये मछली हे संगवारी, ये देखो। ओ तो अतकी डाले रहे, नोड़की पड़े हे यार। बता हिमांशु ला पूछ का। अउ कहाँ ले तो नान नान लइका मन घलोक धर के लानथे न जी। ये देख, कहाँ के मछली जी? छोटू छोटू मछली। ये देख, थोड़ा एक कनक साइज में दिखत हे, लेकिन ये घला छोटे छे, छोटे एकर हिसाब से न जी। B grade. ये मछली मन बड़े क्वालिटी वाला हरे, लेकिन अब कैसे कर? तो संगवारी, रोथे जी मछली ह, रोथे, रोथे। नो, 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 ऐसे कहिके रोथे जी। सोन मछली ल काय मत धर हो कथे गा? सुनत घला हो संगवारी, रोथे जी। सोन मछली ल मत धर हो कथे, हमर गर्लफ्रेंड हरे बोलत हे गा। अलखरत जोर से। मोला धरे ते धरे, लेकिन सोन मछली ल मत धर हो गा। संगवारी रोए बर रोथे, एकर आंसू नहीं निकले जी, कते डहान निकलथे। पानी तो आएगा पूरा, एकर आंसू हगा। ना। तब तो मछली के आंसू में तरिया भरे हुए। तेकर तो बहुत कम बचे हे गा। तो एकर पानी हे गा। का ठिकाना हे यार। तो नहीं मिले संगवारी, हमला सोन मछली। उतनी, उतनी लागत हे ना जी। खराब हो रहा होई, फालतू घर डाले यार मछली में, तरिया में। साले बड़ा तकलीफ हो गई। मेचका खा दिस ना जी। 4.5 किलो डाले तो डाले रहे। असने थोड़ा सा हेवी वाला माल ला रहे, न बढ़े, न कहीं। न पुराना मछली मन भी नहीं। पुराना मछली भी तो नहीं। गड्ढा कति छे? देखना गा जाके गा। छोटू। घुस के मारे लागही तइसे लागथे जी, तब कोई यही ते मछली। पूरा किडनैप होइस ना यहाँ, देख रेख नहीं होइस। बगल वाली, बगल वाली। अब थोड़ा सा दिखत हे दो ठन सोन मछली। तो संगवारी, अभी थोड़ा मेहनत का अभी फल नहीं जा है ना जी। अभी कुछ प्रोसेस में आ है, तइसे लागत हे। भीतरी नहीं के मारे हैं तब मिले संगवारी। थोड़ा साइज थोड़ा छोटे से लगत हे, वो हिसाब से। लेकिन दिखत तो यार हिमांशु। हाँ, है ना। एला काय मछली कथे यार? मछली के नाम ला तो महूँ नहीं जाना, सोन मछली के नाम से जानत हूँ, से जानत हूँ। अब कैसन मछली है, नहीं जाना। ये दो ठो, अभी का दो ठो आ है भाई। इनको तो देखे बा तो नहीं रही। चल कोई बात नहीं। अब का बात, अपन अतना बड़े मछली ल भी नहीं पकड़ते न यार, ये भी तो बहुत छोटे हे। लेकिन का है ना, हमन ये मछली नहीं पकड़बो ना, तो दूसरा मन किडनैप कर दे। अब किडनैप करते आते छे, तेकर पर से एला भी लेगे ल पड़थे। कइसे करबे, छोड़बो, हमरे हे बा छोड़बो, लेकिन कल आके देखबो, परसों आके देखबो, तो ये मछली रही नहीं। नहीं रही, ओला चुड़ैल धर के लेगे। हाँ। एकर पर से किडनैप धरे लागत हे संगवारी। अब तो एला घला कति कहबे भाई, यहाँ मछली में ठिकाना नहीं है, न पानी में ठिकाना नहीं है, न बोर नहीं है, न कहीं नहीं। डालते भी। कैमरा मैन संगवारी के कोई रिस्पॉन्स नहीं है जी, चुपचाप आवे। हाँसत हे, अपन मन मन में मुस्कात हे जी। छोटे छोटे मछली निकालत अपन जो रिएक्शन है वो देना नहीं चाहत हे। वो बाद बिना कैमरा के अच्छा रिस्पॉन्स देथे जी एमन। कइसे तो नाचे कूदे कस करत। एकर रिएक्शन ला देखते ना, ते मन गदगद हो जातिस, गार्डन गार्डन। और लड़का 2 दिन में ट्रेंडिंग पेज में आतिस, लेकिन ये लड़का का सोचथे ते नहीं पता यार। चलो कोई बात नहीं है, तो हमन ध्यान देथन और प्रोसेस ला आगे बढ़ाथन। दो चार धर के जाबो बस। दो चार। कैसे गा? पूरा मछली किडनैप हो गए हैं। देखते हैं काय तरह। मेरी शक्ल रानी कब आएगी तू, ऐसी रुत मस्त, हाँ, गुड। ऐसी आएगी तू। चनिया, चनिया, ए दमड़िया, दमड़िया। चल, लड़का निकल गया हाथ से। हर बार के भांति अभी भी निराशा। जी, ये दे संगवारी, छोटे वाला न जी। हर बार के भांति अभी भी निराशा हमर हाथ में आत हे। काय करबे यार? मन के समुंदर म तौरत हे, जैसे कमल संग पानी। रानी सोन मछरी, रानी सोन मछरी। यही हरे ना जी, ये निराशा ला हमन डालथन अब झिल्ली में और एक बार और ट्राई करथन। एक बार नहीं, बहुत बार करबो, जब तक हमर साग के पूर्ति नहीं होही। ठीक का जी? ठीक, ठीक बा। वापस रख उसे। हाँ, ठीक बा। चल तो जाए का, जंगिया वाला तो निकाल। जंगिया वाला देखा था, जंगिया वाला निकाल बे। टाइम पास बहुत हो गया ना जी। इससे में थोड़ा हमार जीवन यापन थोड़ा कठिन है। मजा नहीं आते। कैसे कैमरा में? जंगिया वाला निकाले लागी थी, चला। ये तो यार चप्पल पहन के खाना पड़ी फिर। दिक्कत है ना। ये 700 की मारे है ना, सात थन है भाई। ये दे, देख ले, सात थन है, सात पीस। हर बार एक एक पीस आथे। छोड़ नहीं सकते। अंडा वाला का? अंडा वाला। अंडा वाला मछली है। इधर मतलब निकल बहुत अंडा। ज़्यादा क्वांटिटी में एकर पेट में अंडा रहथे ना जी। थोड़ा बड़े साइज हो गए तो भई गे। भई गे। हमार तो एक कड़ी के आसपास हो जाथे। हमन निकल जाते ना, दोबारा मारे के प्रयास नहीं करते भैया। चलो बनाओ, खाओ, निकलो। तीन झन आराम से हो जाती। आराम से हो जाती, मस्त चखना मखना लान के देखते फिर पार्टी मार। 120 के हमन एक बाटल ला लेते, आराम से हो जाती यार। क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। मछली है जी, ये देख, ये देख, ये देख, इसको छोड़ दो। ये देखा, अइसने वाला मछली कहात रहिसे जी, ये हा, कैमरामैन है ना जी। ये देख, ये देख, ये देख, ला, ला, ला। छोड़ दो ना उसको, छोड़ दो, छोड़ दो। अब बका हे गा, या पानी में जा। बहुत भगा दे। ये कैसे चिकट डारबे का? धरे के कोशिश बहुत करेन ना गा, प्रयास जारी से रहिसे, तब ले घला भगा गे त कैसे करो? कैमरामैन बर धरबो कैसे कहात रहिन। यही साइज के निकले हे दो ठो संगवारी। एक ठो थोड़ा बड़े साइज निकले, लेकिन वो भी ज़्यादा हमार कैमरामैन थोड़ा सा रासरी खाए के बिजी रहा है, तो ऊपर से कैद नहीं कर पाइस कैमरा में। तो वो अभी जितना दिखत हे यही साइज के दो ठो निकले हे। तो और मारबो, अब देखथन बाकी के प्रोसेस ला, नहीं तो दूसरा हमन नहीं खाबो तो कोई दूसरा तो खाही क्या? इधर से अच्छा हमें मन निपटा देथन, जितना आथे उतना। खुश होए के खाते। तो संगवारी मोर कोशिश ह जारी छे गा, मिलबे नहीं करत। अरे बारे के ठन आथे यार, कैसे करबे? एक बार आथे। तो संगवारी हमर मन के मछरी मछरी धरई यहाँ दे पूरा हो गे ना जी। यहाँ दे फांदा वांदा सुखात हे, ज़्यादा तो नहीं मिलिस गा मछरी वछरी ना जी। एक साग के हे, तीन झन बर हो जाही, तावा में तल के खाबो। किलो भर होही? हाँ, 1 केजी निकल, 1 केजी 340 ग्राम। मोर अनुभव के हिसाब से। मतलब काउंटिंग एकर अनुभव लगत हे, एकर काउंटिंग के हिसाब से गा। 1 किलो 340 ग्राम। शायद ठीक से बतात होही लगथे, जा कांटा करे लागही, कति कांटा करे ल पड़े चे। तो संगवारी एला अभी सुखा दे हन जी, ये दे। सुखा तो दे हन, लेकिन दिखत तो नहीं है सुखालो टाइप का। सुखा हन जी, हमन सुखा हन गा, सुखा ही वो है। हाँ, ये भी बात है। सुखा हन। हमार हो गए यार भाई, हमार मिशन इम्पॉसिबल वाला काम हो गए। एक सौंकी में एक मछली निकली। अब एमे कम से कम मछली होही अपन जब तक के हमन मन नहा के आबो ना जी। 25 ठन होही, 25 सौंकी मारे हन यार। नाला से नहा के आबो संगवारी, ओकर बाद सीधा जाना है, बनाना है और खाना है ना जी। तो संगवारी जय जोहार, जय छत्तीसगढ़ जी। अभी जाबो नदिया में। नदिया में एंजॉय करबो ना गा। अब ये देख की मछली है कैमरामैन, अब देख ले, 1 केजी होही, छोटे छोटे पीस है।